ब्रेक के बाद स्वागत हे आप मन के खबर छत्तीसा म। अउ अभी एक बड़का खबर आवत हे पामगढ़ ले। पामगढ़ के मुलमुला क्षेत्र म एक पति ह अपन पत्नी के टंगिया मार के हत्या कर दिए हे। अभी एक बड़े खबर आए हे पामगढ़ क्षेत्र के मुलमुला ले। एक पति ह अपन पत्नी के टंगिया ले मार के हत्या कर दिए हे। कुछ दिन पहली ही दोनों के प्रेम विवाह होए रिहिस हे। आप मन ल बता दन कि जो मृतिका के पति हे, वह दुर्ग के निवासी रहिस। आज बिहनिया 3 बजे एक घटना ला पति ह अंजाम दिस। बड़े खबर बतात हन आप मन ला, पामगढ़ क्षेत्र के मुलमुला के एक पति ह पत्नी के टंगिया मार के हत्या कर दिए हे। कुछ दिन पहली दोनों के प्रेम विवाह होए रिहिस हे। यही मामला म ज्यादा जानकारी बर हमर डिजिटल रिपोर्टर पंकज दुबे हमर से जुड़त हे, जानबो का हे पूरा मामला। पंकज दुबे जी, एक पति ह अपन पत्नी के टंगिया मार के हत्या कर दिए हे, का हे पूरा मामला? जी नीरज, ये मुलमुला भाटापारा के एक घटना हे। जो युवती हे अउ जो युवक हे, ये दोनों के लगभग साल भर पहली विवाह होए रिहिस हे अउ विवाह के बाद एमन के एक ठो छोटे बच्चा भी हे एमन करा। और जो लड़का हे, विगत 6-7 दिन से यहीं अपन मुलमुला म आके अपन पत्नी संग रहत रहिस हे। अउ पता नहीं कल रात के उनके माता पिता के बताए अनुसार कुछ वाद विवाद होइस हे। विवाद म फेर लड़का ह राते कन एला अपन पत्नी ला टंगिया से हमला करके मृत घोषित कर दिस अउ मार के फेर वहां ले अपन लइका ले लेके फरार हो गे। ओकर बाद पुलिस मौका म पहुंच के अभी तो पंचनामा के कार्रवाई करत हे अउ जांच म लगे हुए हे। जो घर वाला मन हे, उमन के का कहना हे पंकज जी, ये मामला लेके का बात हो गिस? जब ये घटना ला ओकर पति अंजाम दिस, त घर म ओकर माँ ह रिहिस हे, लेकिन ओकर माँ के थोड़ा मानसिक स्थिति ठीक नहीं रिहिस हे, एकर कारण ओला ये घटना के जानकारी पता नहीं चलिस। जतका टाइम ओ ह वारदात ला अंजाम दिस, ततका टाइम घर म ओकर माँ भी मौजूद रिहिस हे, लेकिन ओ ह नहीं जान पाइस कि ओकर पति अपन पत्नी ला, ओकर बेटी ला, मतलब, टंगिया से मार दे हे करके। अउ ओकर माँ ला सुबह कन करीब 3-4 बजे कन घर म धांध के भाग गे लइका ला लेके। का लगथे पंकज जी के जो आरोपी हे, वो कइसना आदत हे ओकर? अभी तो पुलिस से मिले जानकारी के अनुसार आरोपी के स्पष्टीकरण नहीं होए हे। अभी वो युवक जो हवय, पति जो औरत के, ओकर पुलिस जांच पड़ताल करत हे, ओकर फोटो या मोबाइल नंबर निकाले के प्रयास करत हे। एमा परेशानी ये होत हवय कि जोन ओकर पिता हे, वो घर म मौजूद नहीं रहिस हे जब ये घटना घटिस, त वो ह अपन धान के लुआई मिसाई के काम से कोई गांव गए रहिस हे। जब ओला किसी अन्य व्यक्ति के माध्यम ले सूचना मिलिस कि ओकर बेटी के हत्या हो गे, त वो ह सुबह आनन फानन आके पुलिस ला भी सूचना दिस और सूचना देहे के बाद ओला पुलिस ला जानकारी दिस और जानकारी देहे के बाद अउ जो आसपास के मनखे ओमन के भीड़ ओमेर आगे और भीड़ के आए के बाद पुलिस ओमेर पहुंचिस। पुलिस पहुंचे के बाद पंचनामा कर मर्ग कायम करके कार्रवाई करत हवय। अभी तो फिलहाल प्रथम दृष्टि ले पुलिस के जानकारी के अनुसार ओकर पति ही हत्यारा साबित होथे, काबर कि जब से हत्या होए तब से ओकर पति फरार हे। अभी तक ओकर कोई जानकारी नहीं मिले कि वो कहाँ हे, कैसे हे। अउ अब ओकर साथ में जो ओकर लइका रहिसे, छोटे से लइका रहिसे, उहू ला लेके वह भाग गे हे। पंकज जी, एक अउ बात पूछना चाहथन कि एक घरेलू विवाद ह कतका बढ़ गे रिहिसे, पहिली मन अउ भी लड़ाई होवत रिहिस का? जी नीरज, ये तो इतना पता नहीं चले। उनके माता पिता के बताया अनुसार एमन कमाए खाए गए रहिन हे, लड़की भी कमाए खाए जाए, लड़का भी ये बाहर के रहइया हे। ओमन दोनों के वही कति प्रेम प्रसंग हो गे, ओमन दोनों शादी कर लीन। माँ बाप ला बिना बताए ही शादी करे रहिन हे, फिर माँ बाप मन ओला अपना ले रहिन हे। फिर कुछ दिन बाद जब लड़की ह लड़का के घर म रहिस हे दुर्ग म, त एमन दोनों के बीच म आपसी लड़ाई हो रहिस हे। लड़ाई होइस त लड़की ह ओकर लड़का के साथ नहीं रहूं करके वो अपन मइके आ गे रहिस हे, मइके मुलमुला आ गे रहिस हे। तहाँ फिर लड़का ह 6-7 दिन पहले मुलमुला आइस, और ओकर जो लड़की के पिताजी तेला बोले कि मैं यहीं रहिहां, इहें काम बूता करिहां और मुलमुला म तोर बेटी संग रहिहां, ऐसे करके। और यहाँ रहत रहिसे। अब पता नहीं कल रात के का ओमन के बीच में वाद विवाद होइस और अतका उतावला हो गए कि वो अपन पत्नी ला टंगिया से मार के मृत कर दिस। और जानकारी के अनुसार टंगिया भी मौजूद है, मतलब जो हत्या के औजार है वो भी पुलिस बरामद कर ली है और आगे कार्रवाई करत है। तमाम जानकारी बर धन्यवाद पंकज दुबे जी, फिर आपसे जुड़बो। ए रिहिसे पंकज दुबे जी, जेन बताइस के आज बिहनिया तड़के 3-4 बजे मुलमुला क्षेत्र म एक पति ह अपन पत्नी के हत्या कर दिए रिहिसे। अब अभी बेरा हे छोटकुन ब्रेक लेहे के, ब्रेक के बाद फिर मिलबो। आप मन कहूँ जाओ झन, देखत रहा आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।